अगर आप भी चाहते हैं तो बिहारी म्यूजिक से ऑडियो वीडियो सबसे पहले पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाल घंटी के दबाएं ताकि नए नए पहुंचे। डायरेक्टर रुपेश रोमन यादव। मोतिहारी रोहे 1 लाख के साटा, 1 लाख के साटा हो 1 लाख के साटा। नाचत रही सखी रे उतार के दुपाटा, उतार के दुपाटा, उतार के दुपाटा। तो छोटे छोटे नीमुआ निचोड़ देले बा, छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा रे। छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा रे। छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा। ए सखी अरे का भइल हो रे सखी? अरे बड़ा बहुत तरी हा छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा रे। छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा। दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो ननौरा। लोगे हूँ बोलवले देखा के पाना साई, देखा के पाना साई हो, देखा के पाना साई। भीतरी से मोहन सखी मानल हमर नाई, मानल हमर नाई, मन मानल हमर नाई। हल्लो भनी तो दुनु धके फोड़ देले बा, छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा। छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा रे। छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा। दंगल रिकॉर्डिंग स्टूडियो ननौरा। जो बना के बीच में जे जगे रहे फकिया, जगे रहे फकिया हो, जगे रहे फकिया। ओही में खोस देले दुगो 10 टकिया, दुगो 10 टकिया हो, दुगो 10 टकिया। सिल है जवानिया के तोड़ देले बा, छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा रे। छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा। छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा। जननी ना बिक्रम के मनावा के हाल रे, मनावा के हाल रे, मनावा के हाल रे। गुडू बावाली विशाल रहले प्यारे लाल रे, रहले प्यारे लाल रे, रहले प्यारे लाल रे। चंदन पराकाश छुके छोड़ देले बा, छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा रे। छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा रे। छौड़ा रोड़ा से टिकोड़ा हमर फोड़ देले बा। गोइनी मोतिहारी रोहे 1 लाख